वाजे भिर्वाजनेवती वीणामवित्रयमुदि गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलप्रमथनाय नमो सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भोस्वां भवद्भवाय नमः ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो आस्तुतशिवो तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्रः प्रचोदयात् अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ओम संजमे वयस्तमे प्रियस्तमे कामस्तमे कामस्तमे सोमनसस्तमे भद्रञ्चमे श्रेयस्तमे यशस्तमे भगस्तमे द्रविणञ्चमे इन्द्राजमे धत्राजमे दुतिञ्चमे विश्वञ्चमे सूत्रमे वसूत्रमे शीलञ्चमे भयञ्चमे अमृतञ्चमे यक्षञ्चमे नामयच्छमे जीवादुच्छमे दीर्घायुत्वञ्चमे मेनमित्रञ्चमे भयञ्चमे सुषाचमे सुधिनञ्चमे सुकृतञ्चमे ओम शांति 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 नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च वरुणाय च नमः संघाय च पशुपतये च उग्राय च भीमाय च अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च निक्षेभ्यो हरिकेशभ्यो नमः संभवे च वयो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवदलाय च ओम शांति शांति शांति